अगर हमार गांव के पोखरा खत्म हो जाई तो का सिर्फ वहाँ से पानी खत्म हुई या खेती, मछली, मौसम और आवे वाला पीढ़ी भी। सब मन के जोहार, मैं रोशन टोप। आज के वीडियो सिर्फ एग्जाम के लगी ना लगे, ये वीडियो ही कि हमार जीवन से जुड़ल सच्चाई के। आज हमरे बात करब रामसर साइट्स के, यानी दुनिया के सबसे जरूरी पोखरा, तालाब, झील और वेटलैंड्स कर। उगर से पहले लेटेस्ट अपडेट है, भारत सरकार को हाल ही में और दुई ठो वेटलैंड्स के शामिल करलक और एकर संगे होलक भारत में टोटल 98 ठो रामसर साइट्स। लेकिन सवाल यही है कि आखिर रामसर साइट्स का होएला और एकर से हमार आम आदमी के का फर्क पड़ेला। चला बिल्कुल शुरू से समझब। एखन जनाब, वेटलैंड का होएला। वेटलैंड का मतलब है कि एक ऐसे जगह जहाँ पानी और जमीन संगे संगे रहे, जैसे गांव के पोखरा, बड़का तालाब, नदी के किनारा, डैम के पास के जमीन या तो बरसात में भरे वाला जो कि निचली जमीन। एखन रौरे के कुछ भी नाम दे सकला, लेकिन नेचर के लगिन एगो है के गोल्ड माइन। अब वेटलैंड्स इतना जरूरी हमर लगिन का लगिन के, मान लेवा तोहर गांव में एक तालाब है। अगर तालाब है या तो पोखरा है तो वहाँ का वही पानी जमा रहेला, खेती के नमी करेला, मछली मिलेला और जानवर मन के वहाँ पानी मिलेला। लेकिन अगर तालाब ही खत्म हो जाए तो का हुई? सूखा बढ़ी, बाढ़ के खतरा बढ़ी, साथ में हमारे खेती भी कमजोर हुई और एक परेल पानी के लगिन झगड़ा भी हुई। अब यही सोचा कि पूरा देश और दुनिया ये लगिन के आने। साल रहे 1971, जगह रहे रामसर, जो कि ईरान देश के। दुनिया के देश में सोचलाएं और देखलाएं कि industrial development, pollution और अंधाधुंध कंस्ट्रक्शन के वजह से वेटलैंड्स तेजी से खत्म हुआ। तब सब देश में सोचलाएं और मिल के फैसला लेगलाएं, कुछ वेटलैंड्स इतना इम्पोर्टेंट है कि इमन के इंटरनेशनल प्रोटेक्शन मिले के चाहिए और यहाँ से बनलक Ramsar convention. India भी ई रामसर कन्वेंशन के मेंबर कंट्री रहलक। एखन चलो समझब रामसर साइट के मतलब का है। जब कोनो भी वेटलैंड के रामसर साइट घोषित करल जाएला तो एकर मतलब है कि वो वेटलैंड के इंटरनेशनल इम्पोर्टेंस देवल जाएला, सरकार के प्रोटेक्ट करे के लगिन जिम्मेदारी लगेला और एकर में से पोल्यूशन और एंक्रोचमेंट के ऊपर कंट्रोल करेला। अब इके कैसन समझा, हमरे long term conservation plan बनाएला। मतलब अगर हमरे के आसान भाषा में कहा तो पोखरा के वीआईपी स्टेटस मिल जाएला। एखन बर्ड्स मन के बात करो, यानी चराई मन के बात करो। हर साल सर्दी के मौसम में, यानी ठंडा के मौसम में चराई मन आवेना रूसिया, साइबेरिया और यूरोप से। ई चराई मन हजारों किलोमीटर उड़ के इंडिया के वेटलैंड्स में आवेना। अगर ई वेटलैंड्स नहीं रही तो चराई मन रास्ता में है मर जबे। वही लगिन रामसर साइट्स चराई मन के लगिन नहीं बल्कि पूरे इकोसिस्टम के लगिन भी जरूरी है। एखन चला जनाब, इंडिया और Ramsar sites. India में वेटलैंड्स के कमी नखे, लेकिन पहले पहले एकर प्रोटेक्शन में ध्यान देवाल नहीं गलक। एखन सिचुएशन बदलत है। आज के तारीख में हमरे total Ramsar sites की बात करब इंडिया में तो 98 होलक और इस साइट्स इंडिया के एनवायरमेंटल कमिटमेंट के दिखाएला। जैसन के हमरे सुनली कि न्यू दो ठो शामिल करल गेलक, तो एखन बात करब हमरे जो कि दो ठो रामसर साइट्स के शामिल करल गेलक। पहला है कि पटना बर्ड सेंचुरी, जो कि इटाह डिस्ट्रिक्ट, उत्तर प्रदेश में है। ये एक fresh water wetland है के यहाँ सर्दी के समय में जो कि माइग्रेटरी बर्ड्स आवे ना, लोकल आदमी मन यहाँ फिशिंग करे ना और यहाँ बायोडाइवर्सिटी बहुत रिच है। ई रामसर साइट बाने से का हुई? गवर्नमेंट प्रोटेक्शन बढ़ी, पोल्यूशन कंट्रोल हुई और इको टूरिज्म बढ़ी, तो लोकल आदमी मन के रोजगार मिली। दूसरा है कि छारी धांध, जो कि कुछ गुजरात में है। ये एक सीजनल वेटलैंड है के मतलब बरसात में भरेला और गर्मी के समय में सुखेला, लेकिन यह जगह को फ्लेमिंगोस और अलगा अलगा माइग्रेटरी बर्ड्स के लगिन बहुत इंपॉर्टेंट है। डेजर्ट के बीच में पानी होए मतलब जीवन के होए मानल जाएला। एखन रामसर साइट बाने से आम आदमी मन के का फायदा हुई? तो बहुत मन कहे ना कि रामसर भामसर से हमरे के का मिली? तो सिंपल जवाब है कि पानी सुरक्षित रही, खेती सुरक्षित रही, मछली मन सुरक्षित रह और मौसम को स्टेबल रही और जो आवे वाला जो हमारे छवा पुत्ता माना है ओमान के लगे भी फ्यूचर सेफ रही, यानी Ramsar sites nature insurance policy हिगे। एखन जनब, अगर वेटलैंड्स खत्म हो जाए तो का हुई? अगर वेटलैंड्स खत्म हुई यानी बर्बाद हुई तो फ्लड्स यानी बाढ़ बढ़ी, ड्रॉट बढ़ी, टेम्परेचर बढ़ी और। सारे मान खत्म हो गए। इंसान सबसे ज्यादा नुकसान में ही रही, यानी नुकसान सीधा गांव और गरीब आदमी मन के संगे संगे शहर में रहे वाला आदमी मन के भी पड़ी। एखान एग्जाम और अवेयरनेस दुयो कर लगिन हमरे बताते। एग्जाम में पूछल जाएला, रामसर कन्वेंशन कौन सा ईयर में गठन होलक? रामसर कन्वेंशन के जगह कहाँ रहे? टोटल रामसर साइट्स इंडिया में कितना है और रिसेंटली एडेड रामसर साइट्स कौन कौन है के? लेकिन असली सवाल ये है के का हमरे अपन तालाब या तो पोखरा के बचे पर थी? ये तो सिर्फ शुरुआत ही के। आवे वाला वीडियोज में हमरे इंडिया के famous Ramsar sites, Ramsar versus national park, wetlands और क्लाइमेट चेंज, गांव लेवल में वेटलैंड्स कैसन बाची, ये सब के बारे में बात करब। तो मोर आयो बा भाई बहन मान, पोखरा सिर्फ पानी नहीं, हमार भविष्य है के अगर वेटलैंड्स बाची तो गांव बाची और शहर बाची, साथ में देश भी बाची। तो मैं ही रोशन टोपो, दौरे में देखत रही रामसर साइट्स सीरीज। तो कुछ सीखे के मिल रही तो वीडियो को लाइक, शेयर और सब्सक्राइब करे के ना भूलाबा। आज से लगने इतना है, मिलब हमरे अगले पार्ट में। तब तक रौरे मर्स विदाई लगाती। जोहार, जय आदिवासी।